आज हमनी के मन हो जाला पियासी मछली खाए के, तब बाजार से पियासी मछली लाके लागन जा फ्राई कर। तो मछली के सब मसाला डाल के तेल में भून लेवन जा। फिर ओकरा बाद मसाला में पानी डाल के मछली डाल के उबाल आवे खातिर छोड़ देवन जा। धनिया पत्ता डाल के मछली खाए खातिर तैयार हो जाला। फिर हमनी के लेके बैठ जानी जा खाए खातिर, काहे कि मछली एक नंबर के बन जाला। तो मछली हमनी के खात खात एक नंबर के लागल। तो रउआ अगर मछली के हमनी के ब्लॉग पसंद आई होखी तो चैनल के लाइक करब, सब्सक्राइब करब और शेयर करब।